त्रिएक परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट कर मधुर नाम में यीशु सहाय जनाथे। जय मसीह, praise the Lord जनाथे। आशा करत ही हमनी सब कोई परमेश्वर के राज के लगिन से तैयारी होती और परमेश्वर के जे महिमा परमेश्वर चाहिए रहे उठो प्रकट करे के लगिन से हमनी तैयारी होए ही और हमने अंतिम समय में परमेश्वर के भवन में जाए के लगिन से तैयारी होती के आशा रखा थी और ये सब हमनी के आशा रखे अति नहीं आवश्यकता है, कारण हमनी जानीला सबे को स्थायी रूप से हमनी हिया नहीं रहबोई। हमनी एक दिन जाए के होई हमार निजर देश जेके यीशु मसीह के द्वारा हमनी के रास्ता के बनाए दे है। आवा इस समय हमनी परमेश्वर के वचन के देखबो, जैसन लिखा थे उत्पत्ति 1 अध्याय 27 और 28 पद। जिखन परमेश्वर मनुष्य के अपन स्वरूप के अनुसार उत्पन्न करलक, अपन ही स्वरूप के अनुसार परमेश्वर को सबके उत्पन्न करलक, नर और नारी कर के उ मानुष के सृष्टि करलक और परमेश्वर उस सब के आशीष देलक और उस सब से कहलक, फूला फला और पृथ्वी में फैर जावा और उस सब के अपन बस में कर लेवा और समुन्द्र के मछली तथा आकाश के पक्षी और पृथ्वी में रेंगे वाला सब जंतु मन के अपने ऊपरे अधिकार रखा। परमेश्वर के धन्यवाद हो इस सुंदर वचन के लगन से। यहाँ वचन कहा था कि परमेश्वर अपन स्वरूप मनुष्य उत्पन्न करलक। ओहो, अपन स्वरूप अकल मनुष्य नहीं, नर और नारी, बेटा छुआ और बेटी छुआ के उत्पन्न करलक। हमने सबे जानीला। तो जखन नर और नारी एक जन पुरुष एक जन महिला के रूप में सृष्टि करला के और उठू केकर स्वरूप कहे, स्वयं परमेश्वर के स्वरूप, और उ सब के आशीष दिलाक। जखन उ सब के सृष्टि करलक कर पछे उ सब के आशीष दिलाक। का के आशीष दिलाक कि फूला फला और पृथ्वी में भर जवा। उकर संगे संगे और एकटा कहला कि उ सब के अधिकार के रखे के लिए। हमनी जानीला उत्पत्ति के किताब के जखन पढ़ीला हमनी गम पाइला जे परमेश्वर शुरू से लेकर अंतिम दिन तक अर्थात छठवें दिन तक 6 दिन तक वो काम करलक और वो बहुत सारा जीव जंतु बनालक और सब कुछ के बनालक, देखलक अपन नियर नहीं होलक। लास्ट में आदमी के बनालक काले कि उ सब के रूप रे जीव जंतु गाछ वृक्ष के रूप रे अधिकार रखे के लिए और समुन्द्र के मछली आकाश के चराई मन के और रेंगे कोला जंतु मन के लगिन अधिकार रखो, उकर देखभाल करो और उके देखभाल करते हुए परमेश्वर के महिमा करो, परमेश्वर संगे बातचीत करो, उकर लगिन से उ आदमी के सृष्टि करलक। तो आज हमने उस समय के परमेश्वर के परिकल्पना और इस समय के हमनी जो परमेश्वर के समय के देखे थे बहुत बहुत पार्थक्य है। और आज हमने परमेश्वर के समय देबोई उस महिमा के लगिन से जे अदन कर बटिका में परमेश्वर अपन दिल का बहलात रहे, परमेश्वर आदम और हवा संगे बैठ के, उसी प्रकार आज भी हमनी के परमेश्वर चाहेला, लेकिन आज हमनी तैयारी होई खोई तब ही हमनी एक ठो उस जीवन के पाबोई। परमेश्वर पिता इस वचन से अपने मन के बहुत बहुत आशीष करें। धन्यवाद।